मानव तस्करी के लय के बीएसएफ और सामाजिक संगठन कर द्वारा जागरूकता अभियान चलल गेलक। जलपाईगुड़ी जिला अंतर्गत राजगंज में बीते सोमवार के बीएसएफ कर anti human trafficking unit Radhabari Phulwari शाखा और दासपाड़ा नवदिशा समाज कल्याण संस्था कर संयुक्त तत्वाधान में एगो जागरूकता कार्यक्रम कर आयोजन करल गेलक। ई कार्यक्रम सीमांतवर्ती क्षेत्र कर स्कूली छात्र मन के मानव तस्करी कर खतरा से अवगत कराए और इकर से बचाव कर तरीका सिखाए कर उद्देश्य से ई कार्यक्रम ठू आयोजित करल जाई रहे। कार्यक्रम ठू शारदा विद्या मंदिर स्कूल में आयोजित करल जाई रहे, जहां कक्षा 9वीं और 12वीं तक कर छात्र मन उपस्थित हुई रहे। बीएसएफ कर ओर से छात्र मन के समझाल गेला कि मानव तस्करी से कैसे सतर्क रहे का है और ऐसे संकट कर स्थिति में कैसे अपने आप के सुरक्षित रखे हुई। ये अवसर में बीएसएफ कर एंटी ह्यूमन ट्रैफिकिंग यूनिट कर वरिष्ठ अधिकारी लक्ष्मी दहिया, हेड कांस्टेबल प्रशांत राय, श्रीमती विनीत सिंह, विद्यालय कर शिक्षिकाएं टिकली बोस और दीप्ति पॉल, साथ ही आयोजित संस्था कर प्रमुख और समाजसेवी अनिसुर रहमान, प्रियंका राय सहित विद्यालय कर अन्य शिक्षकगण और छात्र मन भी कार्यक्रम में उपस्थित हुए।